मुधासुरौघैस्त्वमुधारसमुदैरुदीर्य दामोदर इत्यभिष्टुतः मृदोदरस्वैरमुलूखलेलगन् न दूरतो दौककुभावुधैक्षतः कुबेरसूनो नलकूबराभिदः परो मणिग्रीव इति प्रतां गतः महेशसेवादिगतश्रियन्मधो चिरं किल त्वद्विमुखावखेलताम् सुरापगायां किल तौ मुदोत्कटौ सुरापगायद्बहुयौवतावृतो विवाससौ कीलिपरौ स नारदो भवत्पदैकप्रवणो निरैक्षताम् भिया प्रिया लोकमुपातवाससं पुरो निरीक्ष्यापि मदान्धचेतसो इमौ भवद्भुक्त्युपशान्तिसिद्धये मुनिर्जगौ शान्तिमृते कुतः सुखम् युवामवाप्तौ ककुभात्मतां चिरं हरिं निरीक्षातपदं स्वमाप्नुतम् इति ऋतौ तौ भवदीक्षणस्पृहां गतौ व्रजान्ते ककुभौ भबावुतु अतन्द्रमिन्द्रदृयुगं तथाविधं समेयुषा मन्दिरगामिना त्वया तिरायितोलूखलरोदनेदुतौ चिराय जीर्णौ परिपातितौ तरु अभाजिशाकेद्वितयं यदा त्वया तदैव तद्गर्भतलान्निरेयुषा महात्विषायक्षयुगेन तत्क्षणात् अभाजि गोविन्द भवानपि स्तवैः इहान्यभक्तोऽपि समेष्यति क्रमात् भवन्तमेतौ खलु रुद्रसेवकौ मुनिप्रसादात् भवदङ्घ्रिमागतो गतो वृणानो खलु भक्तिमुत्तमां ततस्तरुद्धारणदारुणारव प्रकम्पि सम्पाति निकोपमण्डले विलज्जितत्वज्जननी मुखेक्षिणा व्यमोक्षिनन्देन भवान् विमोक्षदः महीरुहोर्मध्यगतो बतार्भको हरे प्रभावात् परीक्षतोऽधुना इति ब्रुवाणैर्गमितो गृहं भवान् मरुत्पुराधीश्वर पाहि मां गदात् मरुत्पुराधीश्वर पाहि मां गदात् मुधासुरौ